राज्य के बहुत आदमी के मानना है कि अमित बघेल अराजक है, अमित बघेल राज्य में अराजक स्थिति बार बार बनाथे। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन ला नहीं मारत हे। देवेश तिवारी के दू चिन्हारी नहीं, अमित बघेल के दू चिन्हारी नहीं। अउ हिंदुत्व के कैसे बात करथे हमन, हमन नोहन हिंदू। वो केसो देना चाहत होही, अउ तैं पेशी लेवत हस। मैं मारवाड़ी किथंव तब काबर तकलीफ होथे, मैं पाकिस्तानी सिंधी किथंव तब काबर तकलीफ होथे। छत्तीसगढ़ भारत देश में है। हाँ। तो भारत माता तो सबके माता है। छत्तीसगढ़िया मन जब बाहर जाथे, त जिए खाए बर जाथे। नमस्कार, जय जोहार, तुमन देखत हव सीजी बॉक्स। जब मैं सीजी बॉक्स में पूछेंव कि सबले पहले इंटरव्यू काकर होना चाहिए, तो जतका कमेंट बॉक्स में अगर 100 कमेंट आए हे, 100% कमेंट अगर आए हे, तो मैं 80% कमेंट रहिसे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्यक्ष अमित बघेल करा भैया तैं बातचीत कर। मोर इच्छा भी रहिसे, मैं भी पूछवाहूँ तो बता भी देहूँ भैया, मैं बहुत पहली कहि के राखे हूँ, तोर इंटरव्यू करना है भैया, समय होही तो बता देबे। लेकिन छत्तीसगढ़िया मन बर लड़त रहिथे, छत्तीसगढ़ के अलग अलग जिला में घूमत रहिथे, तो समय नहीं मिल पाए। लेकिन आज वो बेरा आए है कि भाई बातचीत करे के मोला मौका मिलत है। छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जेमन नहीं जानत ते मन ला बतात हूँ, छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक गैर राजनीतिक संगठन है। प्रदेश भर में एकर 10 लाख ले अधिक सदस्य हैं। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के ये दावा है कि जिहाँ जिहाँ छत्तीसगढ़िया मन संग अत्याचार होथे, तिहाँ वो लड़े बर आघू आ जाथे। वो दिगर बात है कि ओकर लड़े के तरीका थोड़ा अनोखा, वो अलग रथे, जेला हमन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्यक्ष अमित बघेल जी से पूछबो। जोहार छत्तीसगढ़ भैया। जोहार छत्तीसगढ़। सीजी बॉक्स के देखइया सबो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तरफ से जोहार करत हूँ। भैया, सबले शुरू ये सवाल कि जतका छत्तीसगढ़िया है, ते मन जानथे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना का है, कैसे है, तभो ना इसे खेत में करगा बरोबर दू चार आदमी बाँचे हैं, जेमन नहीं जाने कि क्रांति सेना का है कि। तो मैं सबले शुरू चाहत हूँ कि अपन बता दो कि भाई क्रांति सेना का है और का काम करथे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना छत्तीसगढ़ में निमगा छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के लड़ाई लड़थे, जल जंगल जमीन के लड़ाई लड़थे, संस्कृति भाषा के लड़ाई लड़थे, अपन पुरखा मन ला, जेन मन परदेसिया मन बाहिर ले आके अपमान करत हे, वो पुरखा मन के सम्मान ला बचाए खातिर लड़ाई करथे। अउ सबो छत्तीसगढ़िया मन जानथे छत्तीसगढ़िया क्रांति सेना का ए, लेकिन कतको झन मन पार्टी से बंधे हैं, कतको झन मन जात से बंधे हैं। जात से बंधे रहो, पार्टी से बंधे रहो, लेकिन यदि छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी आओ तो छत्तीसगढ़िया तो बनाओ, छत्तीसगढ़ियावादी तो बनाओ। काबर कि भुइयां तुंहर ए, ये जगह तुंहर ए, तुंहर चलही। बहुत हो गे, बाहिर ले आए मन अपन चलावत हें, गौंटियाई करत हें। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मूल निवासी मन ही छत्तीसगढ़ के रखवार हे, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी हे। जब कभू तैं छत्तीसगढ़िया कथस भैया, तो एक ठन बात है कि परिभाषा ऊपर चल देथे आदमी। एक ठन परिभाषा तो ये है जो खूबचंद बघेल जी कहे हैं जी। और बबा कहे हैं जी, जी। कि कोनो राज्य के आदमी रहे, कोनो प्रांत के आदमी रहे, छत्तीसगढ़ी ला, छत्तीसगढ़ महतारी ला, छत्तीसगढ़िया मन ला अगर कोनो कुछु कहत हे, तो ओकर मन में अगर पीरा होत हे, तो वो छत्तीसगढ़िया है। तो तोर जोन छत्तीसगढ़ियावाद है, तेन बबा से मैच करथे कि तुम अउ कुछु अलग से वैल्यू एडिशन करे हस? 100% मैं बबा के बात से सहमत हूँ, लेकिन अब ये प्रश्न उठथे कि छत्तीसगढ़िया मन ला गारी दे से अंतस में गारी लगथे, एकर जांचे के पैमाना का है? अउ हमर सियान मन बहुत बड़े गलती करे हे देवेश भाई। मैं बहुत ही मोर पुरखा देवता मन ला, मोर बूढ़ा देव मन ला, मोर सियान मन ला पैलगी करके बात ला आपके मंच में कहना चाहत हूँ। छत्तीसगढ़िया के परिभाषा छत्तीसगढ़ में काबर? महाराष्ट्र में मराठी के परिभाषा नहीं, गुजरात में गुजराती के परिभाषा नहीं, उड़ीसा में उड़िया के परिभाषा नहीं, पंजाब में पंजाबी के परिभाषा नहीं, मारवाड़ में मारवाड़ी के परिभाषा नहीं, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया के परिभाषा काबर? छत्तीसगढ़िया क्रांति सेना इही सियान मन के गलत रद्दा के वजह से आज हमन भुगतत हन। हम ही प्रमाण पत्र देवत हन, छत्तीसगढ़िया मैं, छत्तीसगढ़िया मैं, छत्तीसगढ़िया मैं काबर? परिभाषा छत्तीसगढ़िया काबर होना चाहिए? एकर छोटे से उदाहरण मैं बहुत अकन जगह में बोले भी हूँ, आपके सामने में एला चर्चा करना चाहत हूँ। हमर महतारी बहिनी मन भात रांधे बर चाउर निमारथे, तो जब चाउर ला निमारथे तो काला हेर के फेंकथे? बदरा ला। गोटी माटी ला। गोटी माटी ला। काबर? ओकर संख्या ज्यादा रहिथे, ओला निमार के फेंकथे, तब जाके चाउर ह निमराथे। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन ला निमारत हे कि ये छत्तीसगढ़िया, वो छत्तीसगढ़िया। निमारना कोन ला चाही? परदेसिया ला। तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना परदेसिया के परिभाषा देथे। अब परदेसिया कोन? हाँ, इसलिए पूछे रहे। परदेसिया कोन? परदेसिया जेकर दू चिन्हारी। दू चिन्हारी कैसे? मैं पंजाबी हूँ लेकिन छत्तीसगढ़िया हूँ, मैं मारवाड़ी हूँ लेकिन छत्तीसगढ़िया हूँ, मैं बिहारी हूँ लेकिन छत्तीसगढ़िया हूँ, मैं ओड़िया हूँ लेकिन छत्तीसगढ़िया हूँ, मैं गुजराती हूँ लेकिन छत्तीसगढ़िया हूँ, मैं मराठी हूँ लेकिन छत्तीसगढ़िया हूँ। ये दू चिन्हारी नहीं चले। आज मैं देवेश भाई ला पूछिहूँ, भैया देवेश, तोर कोन चिन्हारी हे गा? एक बार पूछूं तब भी छत्तीसगढ़, 1000 बार पूछूं तब वो छत्तीसगढ़। तो देवेश तिवारी के दू चिन्हारी नहीं, अमित बघेल के दू चिन्हारी नहीं, डॉक्टर खूबचंद बघेल के दू चिन्हारी नहीं, लेकिन जेन मन अपन आप ला छत्तीसगढ़िया कहाथे, तेकर मन के का चिन्हारी हे ला देख लव। अउ एक सेकंड, एक बात अउ। जैसे मैं परदेसिया किथंव, अगर ओमन छत्तीसगढ़िया हे तो तकलीफ काबर होथे? तो छत्तीसगढ़िया बनय ना, अउ छत्तीसगढ़िया कोती गोठियावय ना। मैं मारवाड़ी किथंव तब काबर तकलीफ होथे? मैं पाकिस्तानी सिंधी किथंव तब काबर तकलीफ होथे? मैं पंजाबी, गुजराती, राजस्थानी, मारवाड़ी किथंव तब काबर तकलीफ होथे? वो तो जब छत्तीसगढ़िया आय तो ओला तकलीफ नहीं होना चाहिए। अउ तकलीफ होवत हे तो ये प्रमाण हे कि वो अपन आप ला परदेसिया मानथे। एक बात अउ हे ना, तो छत्तीसगढ़ भारत देश में हे। हाँ। तो भारत माता तो सबके माता हे। हाँ। छत्तीसगढ़ महतारी सबके महतारी, हमन के, हाँ, छत्तीसगढ़ में रहइया मन के। हाँ। तो भारत में तो ये अधिकार हे ना, कोनो राज्य के आदमी, कोनो प्रांत के आदमी कोनो राज्य में जाके रह सकत हे, कमा सकत हे, खा सकत हे, तो फिर उनसे दिक्कत काबर हे? नहीं, नहीं, कोई दिक्कत नहीं, एकदम नहीं। कमा सकत हे, खा सकत हे, रह सकत हे। छत्तीसगढ़िया मन जब बाहिर जाथे, त जिए खाए बर जाथे। शब्द ला समझू आप देवेश भाई, क्योंकि छत्तीसगढ़ी के शब्द में आपके भी मास्टरी हे। हाँ। छत्तीसगढ़िया मन जब बाहिर जाथे तो जिए खाए बर जाथे, अउ छत्तीसगढ़ में जेन बाहिर के मन आथे तेन मन कमाए खाए बर आथे। ठीक? एकर मतलब का हे? एकर मतलब ये हे, ते कमा, ते खा, राजनीति तोला नहीं करन दन। इहाँ के सत्ता, इहाँ के शासन, इहाँ के सरकार, इहाँ के जौन भी संसाधन हे, सबसे पहली अधिकार इहाँ के मूल निवासी छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला हे। लेकिन संविधान तो कथे सब कोई भी हो सकत हे। मैं संविधान के विपरीत नहीं हूँ। संविधान में बहुत स्पष्ट उल्लेख हे, कहाँ तक ओमन ला रखना हे। मुसाफरा दर्ज नहीं होवय, मुसाफरा दर्ज करे के हे ना, बाहिर प्रदेश ले आथे, तेन मन काकर काकर मुसाफरा दर्ज हे। अउ रहिस बात छत्तीसगढ़ राज बने के बाद छत्तीसगढ़ के मूल निवासी के क्राइटेरिया फिक्स नहीं करे गिस, ये षड्यंत्र हे, एकदम षड्यंत्र हे। अभी झारखंड में चलत ना, का चीज के लड़ाई चलत हे? ओमन बिहार से अलग होए हे, ओमन चाहत हे कि इहाँ भोजपुरी नहीं चलय, इहाँ संथाली चलही। तो हमन तो कहत हन कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी चलही, आने भाषा नहीं चलय। एक वर्ग अउ हे जेन कथे कि भाई बस्तर में उहाँ के छह ठन भाषा हे। भाषा मतलब बोली हे बस्तर छह ठन। अउ सरगुजिया मन कथे कि हमन तो सरगुजिया में गोठियाथन। हालांकि बहुत अंतर मोला व्यक्तिगत रूप समझ में नहीं आय। हमन न का कथन, ओमन नी के कथे। ओतका मोला समझ में आथे। हाँ। काबर छठवीं तक उहें रहे हन, सरगुजिया में, एकर सेती। त ओमन ला कइसे समझाया जाए कि भाई जेन सरगुजिया बोलत हे, त सरगुजिया कथे कि हमन सरगुजिया अलग हे भाई हमन के। सब आदमी नहीं कहे, लेकिन जेमन ओती के तर्क देवइया हे, तेमन जरूर कथे। मैं कुछ एक बात ला मैं बहुत स्पष्ट करना चाहत हूँ। जेन सरगुजी भाषा हे, सरगुजिया हे, एमा 12 आना छत्तीसगढ़ी हे, 4 आना भोजपुरी। कारण अवधी। अवधी। हाँ। कारण कि लगे हुए जोन प्रदेश हे, तेकर जोन भाषा हे, तेन आर पार चलथे। ए पार वो पार, काबर कि कोई चाइना गेट तो नहीं बने, हमर देश हे, लेकिन प्रदेश के अलग-अलग सीमा बने हुए हे। तो सीमावर्ती क्षेत्र मन में जेन मिंझर जाथे भाषा, जैसे कि आपके हल्बी हे, गोंडी हे, सरगुजिया हे, लरिया हे, पंडो हे, कुड़ुख हे, सदरी हे, भतरी हे, एमन सब 12 आना छत्तीसगढ़ी अउ 4 आना जेन प्रदेश से लगे सटे हुए प्रदेश हे, तेकर मन के भाषा मिलकर के भाषा बने। लेकिन भूभाग तो छत्तीसगढ़ हे। अउ छत्तीसगढ़ी के जहाँ तक मापदंड हे, अभी जैसे बताए आप, अउ हमर जुन्ना सियान मन भी कहे हे, कोस कोस में पानी बदले, 10 कोस में बानी। तो वो तो हे ना। एकर मतलब ये तो नहीं है कि हमर भाषा ला तिरस्कृत करे जाए। उड़िया भाषा तो नहीं चलना चाहिए, गुजराती भाषा में पढ़ाई तो नहीं होना चाहिए। अउ काबर होना चाहिए? एक भारत श्रेष्ठ भारत के बात चलत हे अभी, तब पहली छत्तीसगढ़िया मन ला तो श्रेष्ठ कर लीन, ओकर मन के जोन मौलिक अधिकार हे, ओकर मन के जोन संवैधानिक अधिकार हे, ओमन ला तो कम से कम पहली दे दिन, तेकर बाद फिर अउ भारतीयता के जहाँ तक बात हे, छत्तीसगढ़िया मन से बड़े भारतीय मैं नहीं मानों कोनो प्रदेश में होही। काबर कि ये देश के आजादी के आंदोलन सबसे पहले यदि कोनो देश में शुरू होए हे, तो छत्तीसगढ़ के बस्तर अंचल से होए हे। अउ हमन ला भारतीयता के पाठ पढ़ाथे, हमन ला हिंदुत्व के पाठ पढ़ाथे, ये सब तमाशा हे। हिंदुत्व काला कथे? अभी मैं कुछ दिन पहली छठ घाट के विरोध करे हूँ। छठ पूजा के विरोध नहीं है। सूर्य नारायण के हिंदू मन के त्योहार है, ओला अमित बघेल हिंदू विरोधी है। देवेश भाई, गांव में तहूँ रहे हच, हमू मन रहे। हमर पुरखा मन जब तरिया में नहाए बर जाए, तो पांच अंजरी पानी सूरज नारायण ला पहली चघावे, अउ रोज। दोनों में। हाँ, रोज। तो इमन हमन ला बताही कि काला किथे हिंदुत्व, शीतला दाई हिंदू मन के नो है, काकर है? सहाड़ा देव हिंदू मन के नो है, बूढ़ी दाई हिंदू मन के नो है, बूढ़ा देव हिंदू मन के, कौन सा हिंदुत्व? शीतला, तमाम जतका हमर देवता धामी मानत तो हन न, त कौन सा हिंदुत्व चाहथे हमन? छत्तीसगढ़िया मन के अपन जिए के अलग टेस्ट है, अपन स्वाद है, वो स्वाद ला खराब मत करो। तब वो मन के ये मानना है कि तैं अराजक स्थिति पैदा करत हस छत्तीसगढ़ में। राज्य के बहुत आदमी के मानना है कि अमित बघेल अराजक है, अमित बघेल राज्य में अराजक स्थिति बार बार बनाथे, हिंसा के सहारा लेथे। छत्तीसगढ़ ला बेलुज्जर उमान कस चरे, कोनो बोलैया नहीं रहिस हे, तब तक शांत प्रदेश रहिस हे। छत्तीसगढ़ शांति के टापू एक है। जैसे ही छत्तीसगढ़िया मन अपन हक अधिकार के बात करथे, ततके जुवर वो अराजक हो जाथे, ततके जुवर वो नक्सली हो जाथे, ततके जुवर वो आतंकवादी हो जाथे। माने अपन हक अधिकार के लड़ाई लड़ना अराजक है, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना पूरा छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार बर अराजक होही। अउ रहिस बात हिंसा के रास्ता, हिंसा के रास्ता के बात करथे, हमर पुरखा मन के अस्तित्व ल देखव आप। हमर पुरखा मन तलवार उठाए हैं। शहीद वीर नारायण सिंह के हाथ में का है आज? तलवार है। तो अंग्रेज मन बर रहिस हे ना? अंग्रेज मन बर रहिस हे। लेकिन करिया अंग्रेज मन घलो तो हमर मुड़ में छाती दरत हे, मुंह। आज छत्तीसगढ़िया मन के कौन सा हक अधिकार मिल गए? जतका राजनीति में देखव, या तो टंगिया के बेंट छत्तीसगढ़िया मन राजनीतिक दल में है, या तो परदेसिया मन के कब्जा है। जेन सिर्फ राजनीति में? ना केवल राजनीति में, सांस्कृतिक क्षेत्र में देख लो, आध्यात्मिक क्षेत्र में तो अउ बहुत कचराकरण है। का छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया बाम्हन नहीं है? बाहिर ले बाम्हन लान करके हमला भागवत कहाय के जरूरत पड़ी? ओमन बाहिर प्रदेश ले, आन प्रदेश ले आकर के बाम्हन किथे, छत्तीसगढ़ के बाम्हन मन अड़हा है, त हमन ला भैया छत्तीसगढ़िया बाम्हन, अड़हा बाम्हन चलही, मंतर नहीं मानही तभो चलही, हमर बर प्रिय है। मंदिर हम बनाबो, अउ पुजेरी कोन बनही? उहू जेन मेर पैसा के दान पेटी रहिथे, तेन मेर परदेसिया बाम्हन मन खुश रहे। अउ एक नहीं, मैं 1000 उदाहरण दे दिया, काबर कि मैं बहुत अकन मंदिर में घूमे हूँ, किंजरे हूँ। अउ हमर छत्तीसगढ़िया बाम्हन मन लाज लागथे देवेश भाई, कि ते कोन अच गा? मैं छत्तीसगढ़िया हूँ गा। का नाम है? फलाना शर्मा। त ए मेर कइसे करत हस? चप्पल राखत हूँ भैया किथे। अउ गर्भगृह में जाके जब पूछता हूँ, हम बिहारे से ना हैं, त ए मेर का करत हस? हम मुख्य पुजारी हैं। मंदिर देवाला काकर हे? पैसा काकर लगे हे? कोन दान दे करके मंदिर देवाला मन ला छत्तीसगढ़ के बनाए हे? लेकिन स्थिति का है आज? आज जाके, अउ जतका जगह में ट्रस्ट बने हे, ट्रस्ट ला उठा के देख लो, जम्मो जम्मो निमगा मारवाड़ी मन ट्रस्टी बने हे, जेन मन ला छत्तीसगढ़िया देवी देवता से कोई लेना देना नहीं। अपन व्यापार के करिया पैसा ला गोरिया करे बर वहाँ ट्रस्टी बने हे, ताकि एक नंबर, दू नंबर के पैसा ला एक नंबर कर सके। आप, मैं अगर गलत कहत हूँ, मोर तीर सब प्रमाण है। पूरा प्रदेश किंजरत हूँ देवेश भाई, चाहे अध्यात्म के क्षेत्र में होवय, राजनीति के क्षेत्र में होवय, सामाजिक क्षेत्र में होवय। अउ हिंदुत्व के कइसे बात करथे हमन? हमन नोहन हिंदू, हिंदुत्व के बात कइसे करथे? एकर मन के, एमन अल्पसंख्यक हे। हाँ। सिंधी मन, मारवाड़ी मन, त एमन काक सहारा लेथे? हिंदुत्व के सहारा लेथे। हिंदू सेना बनाही, अउ हिंदू सेना बना के मुखिया कोन करथे? काकर फायदा है? राजनीतिक दल मन के। हिंदू एक होही त काकर फायदा है, छत्तीसगढ़िया एक होही त काकर फायदा है? छत्तीसगढ़िया मन घलो हिंदू, एला अलग मत करो आप। नहीं। हिंदुत्व ला एमन हा सिर्फ हथियार, एमन ला हिंदुत्व से कोई लेना देना नहीं। हिंदुत्व ला एमन हथियार के रूप में बउर के हिंदुत्व के माध्यम से राजनीति सेंकना चाहत हे। हिंदुत्व का हे? झगरा करे के? अच्छा, कोनो भी धर्म ह झगरा करे बर सिखोथे कि मया करे बर सिखोथे? जय श्री राम ला अइसे बोलत हे, जाना माना गारी देवत हे। जय श्री राम ला तो मोहब्बत से लेके हे, मया से हे, धर्म के भाव से हे। अउ छत्तीसगढ़ में राम ला तीन किसम के उपयोग करे जाथे संबोधन ला। जेन अपन ले बड़े हे, तेन मन बर जय राम गा, राम राम दाऊ। जेन अपन बराबर के हे, तेन मन ला जय राम भाई। अउ जेन मन ह मितान हे, तेकर बर सीताराम भाई। देखो, राम उही हे, लेकिन ये संबोधन कहाँ-कहाँ उपयोग होवत हे? बदल बदल। ये छत्तीसगढ़ के संस्कार हे, ये छत्तीसगढ़ के संस्कृति हे। हिंदुत्व के नाम से कभू छत्तीसगढ़िया मन कोनो मेर लड़े हैं? हिंदू मुस्लिम कभू होय हे? अब तो होत। लेकिन कुछ राजनीतिक दल मन इही मन अराजक स्थिति पैदा करत हे, जेन मन मोला अराजकता पैदा करे बर कहत। कभू छत्तीसगढ़िया मन के बीच में जातिगत संघर्ष होय देवेश भाई, धार्मिक संघर्ष होय? तो ओमन जेल नहीं जात हे, तोला 307 लगा के त जेल होके आत हस। हाँ। तो का वइसना होथे भाई? अगर तैं कहस ओमन अराजक हे, तो ओमन जेल जातिन, तैं जेल काबर जात हस? हाँ, तो ओमन तोरे सेनानी मन जेल काबर जात? हाँ, ये बात ला छत्तीसगढ़िया मन ला भी समझना चाहिए। मैं आपके चैनल के माध्यम से छत्तीसगढ़िया मन ला भी समझाना चाहत हूँ। ओकर मन के पास में सत्ता, शासन, सरकार हे। मैं आपके चैनल में पूरा पूरा ये दावा करत हूँ कि जतका हमर मन के ऊपर में आपराधिक मामला दर्ज होय हे, एक ठन एमन साबित नहीं कर सके। जिला प्रशासन के दबाव, सरकार के दबाव, मुख्यमंत्री निवास के दबाव। अउ काबर हे दबाव? काबर कि एकर मन के राजनीतिक कुर्सी छत्तीसगढ़ियावाद ला लेकर के हाले ल धर ले हे। अउ हालत काबर हे? यदि एमन छत्तीसगढ़ियावादी होतिन तो एमन ला भय डर नहीं रहितिस। एमन तो पार्टीवादी हे, एमन तो दिल्लीवादी हे। एमा हो, कइसना कइसना एफआईआर तोर ऊपर होय हे बताबे? मोर ऊपर कै ठन केस हे, पहले तेला बता भाई। अरे। अराजक तो हस तैं, बतात रहे त काबर अराजक हस? हाँ। कै ठन केस हे जरूर? वो अब्बड़ कन हे, गनती नहीं हे। अइसे गनती करके नहीं राखे हों देवेश भाई, मैं जाने रहिते हों कि अच्छा, मतलब देवेश भाई आही, मोला कतका खन केस लगे कहिके जाने रहिते हों, तो मोर वकील से गोठिया करके बता भैया, के ठी मोर अच्छा, केस लगे। साल भर में कै पेशी में जाथस तेला बता। आधा बेरा तो पेशी में जाता हूँ। मैं, हाँ, छत्तीसगढ़िया क्रांति सेना में छत्तीसगढ़ियावाद के उदीम करत करत मोला इनाम में पेशी मिले हे। 6-6 महीना जेल जात हूँ। रमन शासन में 97 दिन जेल गए। तो कोनो केसो देना चाहत होही अउ तैं पेशी लेवत हस? हाँ, मोला पैसा का ऑफर देथे। मोर बहुत झन चाहने वाला हे, कोनो कोनो 7 लाख रुपया, 7 करोड़ रुपया, करोड़ों रुपया। अउ हम बाप पुरखा म नहीं सुने रहेन देवेश भाई, 150-200 करोड़ रुपया ले ले, लेकिन हसदेव झन जा कहत। छत्तीसगढ़िया मन देखे तो देखे, हम अतका कन सुने तक नहीं रहेन। बोले में कै रुपया मिलथे, झन बोल कहिके कोन ऑफर करथे? झन बोल कहिके सबो ऑफर करथे। बोले बर कोनो नहीं दे? नहीं, नहीं, बोले बर देथे। कौन? बोले बर छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन, तुम्हरे सही भाई मन 2-2, 10-10, 5-5, 50-50, जेकर जतका हैसियत हे, ओकर हिसाब से मोला बहुत भरपूर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के सहयोग मिलत हे। छत्तीसगढ़ महतारी के अँचरा के पैसा मिलत हे, तब तो जाके बड़े बड़े बूता होवत हे। पहले रमन सिंह रहिस हे तो तुमन साफ साफ ओला परदेसिया, उत्तर प्रदेश के आदमी, हाँ। अइसे कहत रहा। हाँ। छत्तीसगढ़ियावाद में कई ठन सीट में तुमन समीकरण ल बिगाड़े हा। हाँ। देखे हे अउ सब मानथे भी बात ला। अब तो छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री, अब तुमन ला का दिक्कत? अपने सत्ता में आ जा तभे मानिहा। ये बहुत बढ़िया प्रश्न करे देवेश भाई। छत्तीसगढ़िया होना अउ छत्तीसगढ़ियावादी होए में फरक हे। हमर सीढ़िया म आप अभी चढ़ के आए होबे, तो पहिली पौंठा में गोड़ ल मढ़ाए होबे, तेकर बादे दूसरा पौंठा म मढ़ाए होबे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के रणनीति के हिस्सा रहिस हे, पहिली परदेसिया मुख्यमंत्री ल हटा करके छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री बनाना हे। अब छत्तीसगढ़िया जेन पार्टीवादी हे, जेन ह अपन नेतावादी हे, तेन ला हटा करके छत्तीसगढ़ियावादी मुख्यमंत्री बनाना हे। छत्तीसगढ़ महतारी के बर बूता करे, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन बर ईमानदार रहय, छत्तीसगढ़िया मन बर ईमानदारी से बूता करय, अरबों रुपया छत्तीसगढ़ के थैला म भर करके दिल्ली मत अमरावय। एक वर्ग हे, सुने होबे, तहूँ सुने होबे, जेमन के कहना हे कि पीछू पीछू दोनों एक हे, अमित बघेल, मुख्यमंत्री भूपेश बघेल। हाँ। ए संरक्षण देथे अमित बघेल ला पीछू ले, ऐसे बहुत आदमी के कहना हे। महूँ सुने, तहूँ सुने होबे। हाँ, हाँ, हाँ। कतका सच हे ए बात? तब तक तो सब झन अउ ज्यादा मानत रहे, तब कुछू कर लेत रहे, जेल नहीं जात रहता है। मैं नहीं जात रहे हूँ जेल, लेकिन मोर सेनानी मन सरलग जेल गए हैं। तभे तो पूछत रही मैं। मोर प्रदेश के उपाध्यक्ष जेल गए हैं, मोर जिला के अध्यक्ष जेल गए हैं। तैं जेल नहीं जा, सब जेल जात हैं। हाँ। तो सेटिंग हे का भूपेश बघेल? बहुत जोर से सेटिंग हे। 6 महीना कौन सा सेटिंग में जेल जाए जाथे? मोला जेन मन कथे तेकर से पूछना हे, मोला जानना हे। जेल जाके 6 दिन रहि के देखा, कतेक मजा आथे तेल ला। 6-6 महीना, आधा साल मोर नान नान नोनी बाबू ला, मोर दाई ददा ला, मोर पत्नी ला, मोर बहिनी ला, मोर भाई मन ला छोड़ के 6 महीना जेल गए हूँ। छत्तीसगढ़ महतारी बर, छत्तीसगढ़ियावाद बर। हसदेव के जंगल ला नइ काटन किहिन। राहुल गांधी आके ओमन ला भरोसा दे के गिस, भर भर के ओमन ला वोट दिस। सबसे पहली बूता भूपेश दाऊ जंगल ला काटे बर निकल गे। जंगल में मोर गिरफ्तारी होय, अउ मैं बला के गिरफ्तारी दे हूँ। मैं एक दिन फरार नहीं हूँ देवेश भाई, अउ फरार होय के संस्कार नहीं है मोर, अउ ना ही मोर सेनानी मन के। मैं तो सीधा सीधा सोशल मीडिया के माध्यम से कहें, भूपेश दाऊ, जेल भेजे के बहुत शौक है, भेज तोर पुलिस मन ला। मैं जब तक हसदेव में रहूं, एक ठन पाना नहीं टोरन दऊं। तैं वादा करे हस, भुला गे होबे, प्रकृति मोर देवता, इही हमर मन के असली देवता है। त ओ समय भूपेश दाऊ का स्टेटमेंट दिस, मैं जेल में रहे, मैं पेपर में पढ़े हूँ जेल में, जेन मन जंगल काटे के विरोध करत हे, तेन मन अपन अपन घर के बिजली कटवा लो। मैं तो जेल में रहूं तो कैसे बोलते हूँ? ये तो अभी देवेश भाई आए तो देवेश भाई चैनल में बोली हूँ। एक अउ चीज पूछत हूँ, इमे जुड़े हुए, ये सरकार जो काम करे है, सबे चीज खराब है भूपेश दाऊ के? मैं बतावत हूँ, जेन मन ला जंगल कटे से तकलीफ है, तेन मन अपन अपन घर के लाइट ला काट लो। मैं आप चैनल के माध्यम से कहत हूँ, जेन मन जंगल काटे के समर्थक है, तेन मन सांस लेना बंद कर दो, काबर कि सांस फैक्ट्री में नहीं बनाए, बिजली के अउ बहुत सारे रिसोर्सेस हैं, लेकिन सांस के कोई रिसोर्स नहीं है, ऑक्सीजन के कोई रिसोर्स नहीं है, वो सिर्फ और सिर्फ प्रकृति दी। और प्रकृति हमला का का देथे? पानी देथे, अन्न उपजथे त खाए बर भी छोड़ दो, कपास पैदा होथे, कपड़ा बनथे, कपड़ा पहिरे ल छोड़ दो। जेन मन जंगल के समर्थन करत हव, किंजरो ना गा नंगरा, बिन खाए किंजरो, बिन सांस ले जियो। जेन प्रकृति हमन ला दे, अउ ओला फेफड़ा कहे जाथे। सेंट्रल इंडिया के फेफड़ा है। सेंट्रल इंडिया के फेफड़ा कहे जाथे, अउ वहाँ के आदिवासी मन उही म जियत हे। विस्थापन करे, जाके देखना ना देवेश भाई, मैं तोला नेवता देवत हूँ। जाहूँ मैं जरूर। जाके देखना कैसे विस्थापन करे। जेन मन जंगल के मालिक हे, तेन मन ला छेरी कुरिया बरोबर घर उचाक दे। न ओमा रंधनी खोली हे, न ओमा बाहिर डहर जाके रद्दा हे, कुछ नहीं है निस्तारी करे के। एकदम अइसने, मतलब ओमन ला जानवर समझथव का? जेन ये देश के आत्मा हे, जेन ये देश के मूल हे, अउ हमर संस्कृति भी बचा के उही मन राखे हे। हमन तो बिगड़ गे हन, हमन तो डांडिया खेलत हन, हमन तो गरबा खेलत हन, हमन तो भांगड़ा नाचत हन। जेन हमर संस्कृति हे, तेला सहेज के रखे के काम वो मूल निवासी भाई मन करें, आदिवासी भाई मन करें। तेकर मन से दुश्मनी। और ये बात, भूपेश बघेल जी के सब्बो काम ह कचरा हे का, खराब हे का? एको ठिन काम खराब नहीं है। जैसे कि दइहान बनाए के बात होइस, वो दइहान ला घलो हिंदी में गोठान कर डरे। कभू सुने रहे देवेश भाई, दइहान ला गोठान कहा? हमन तो दइहाने किथन रे भाई। ओमा हिंदीकरण काबर करत हस ते? एक दइहान के जोन योजना है, अतेक खूबसूरत योजना है, लेकिन काकर भेंट चढ़ गे? भ्रष्टाचार के भेंट चढ़ गे। त योजना त बनत हे छत्तीसगढ़िया मन बर, अउ ओमा पैसा ल हेर करके देथस ते ह दिल्ली दरबार में। सबले ज्यादा पैसा धान के छत्तीसगढ़ के आदमी पात हे। हाँ। नहीं, नहीं, बढ़िया बात है, बल्कि जतका पावत हे, तेकर ले ज्यादा के अधिकारी। जतका पावत हे, अउ एहसान नहीं करत हे, बिल्कुल भी एहसान नहीं करत हे किसान मन ला। अतका पैसा दे, 2500 रुपया दे, कोई एहसान नहीं, बल्कि जतका वो मन हकदार हैं, तेकर ले कमती पावत हे, एकर ले ज्यादा पाना चाहिए। धान नहीं रही तो चाउर नहीं बनी, चाउर नहीं रही तो भात नहीं बनी, भात नहीं बनी तो जी नहीं सकन बिना खाए। अच्छा, ठीक है, भूपेश बघेल से व्यक्तिगत या संगठनात्मक ढंग से वैचारिक तौर बहुत अकन मतभेद है। सीएम हाउस में हरेली मनथे, तीजा मनथे, तो बने लागथे? बहुत बढ़िया लगथे। पहली अच्छा लागत हे। हाँ, अरे हमर संस्कृति सीएम हाउस में चलत हे, अउ एकर श्रेय मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना ल दूं। अच्छा, मुख्यमंत्री ल एकर श्रेय नहीं देना है? छत्तीसगढ़िया, देवेश भाई, तैं देखे हस, मुख्यमंत्री त काली बने हे, मुख्यमंत्री काली बने हे। जबर हरेली पहले जब छत्तीसगढ़िया क्रांति सेना शुरुआती दौर में चलिस, तो शुरुआत में छत्तीसगढ़ महतारी के फोटो अउ महतारी वंदना करे के संस्कार छत्तीसगढ़िया क्रांति सेना दे। अरपा पैरी के धार नंदा गे रिहिस हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना पहली एला करना शुरू करिस। अब वो राजगीत बनिस, मैं धन्यवाद देता हूँ भूपेश दाऊ ल कि राजगीत तो बनाइस कम से कम, अरपा पैरी के धार ल। छत्तीसगढ़ महतारी की अब जेन फोटो आप ला दिखत हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सृजन हे। आज पूरा प्रदेश में यही फोटो चलत हे। ईश्वर साहू भाई। हाँ, ईश्वर साहू भाई बनाए, वो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी हे। अच्छा। हाँ। अउ हरेली रैली सब जिला में बन गया। हाँ, जबर हे, नहीं बने। घोषणा तो करे सब जिला में बन गया। घोषणाबाजी चलत हे। रायपुर के घड़ी चौक में बन गया। हाँ। छत्तीसगढ़ महतारी तो यहाँ सब हम देखत हन। यही भूपेश बघेल के सरकार, यही कांग्रेस के सरकार, कोरबा में छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई मन ह छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति स्थापित करिन, त कुछ परदेसिया मन से मिलके मूर्ति ल टोर के किनारे लगा दिन। जब हल्ला करिस छत्तीसगढ़िया क्रांति सेना, हमर महतारी के अपमान करने वाला ल बर्दाश्त नहीं करन, पद से उतारे के काम करे जाही। लाजे काने पूरा प्रदेश के जिला मुख्यालय मन में छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति लगही करके घोषणा करिस। अपन मन के काबर नहीं करत हस जी? तब एक ठन अउ बात आथे कि कांसादान महाउदिम करे हा, हाँ। भोला देव के बड़े मूर्ति बनत हे। अब बहुत आदमी ये कहत हे, सोशल मीडिया में लगातार पूछिन, काल फोटो डाले रहे मैं तो बोलिन कि भैया ये जरूर पूछबे कि का अब क्रांति सेना चुनाव में जाए के तैयारी करत हे? छत्तीसगढ़िया क्रांति सेना पहली दिन से लेकर के आखिरी दिन ला न मैं देखे हूँ, न तैं देखे हस। छत्तीसगढ़िया क्रांति सेना विशुद्ध रूप से गैर राजनीतिक संगठन है। ये राजनीति दल नहीं बने, राजनीतिक दल में परिवर्तित नहीं होवे। लेकिन हाँ, जैसे बूढ़ा देव के विश्व के सबसे बड़े कांसा के मूर्ति हमर राजा राय सिंह जगत के कोड़वाए बूढ़ा तरिया में स्थापित करे के किरिया खाए हन, वैसने ही किरिया, हमन ला राजनीति करे के जरूरत ही नहीं रहिस देवेश भाई। हमन तो सामाजिक रूप से, सांस्कृतिक रूप से काम करत रहे, लेकिन तैं घेरी पइत जेल भेजबे, तैं घेरी पइत हमर मन के शोषण करबे, गोबर हम उठाबो, राज्यसभा बाहिर के जाही। देवेश तिवारी काबर नहीं जा सकत हे राज्यसभा? का ओमन जेन मन गे यूपी के, बिहार के अउ पंजाब के, तेकर मन के सींग निकले के पूछी जामे कि देवेश तिवारी के चेहरा बने नहीं लागे? नहीं, नहीं, मैं एक बात पूछत हूँ, का हमर छत्तीसगढ़िया मन में ताकत नहीं कि ओमन राज्यसभा में जाकर के छत्तीसगढ़ के आवाज बुलंद कर सके? 71 सीट कौन दिस? यूपी, बिहार, पंजाब दिस कि छत्तीसगढ़िया मन दिस? वैचारिक रूप से मतभेद है, सैद्धांतिक रूप से मतभेद है। अब ओला छत्तीसगढ़िया से कोई लेना देना नहीं है। वो ओतके कन छत्तीसगढ़ियापन करही, जतका में ओकर वोट मिल जाए, जतका कन में ओकर सरकार बन जाए। छत्तीसगढ़िया, 100% छत्तीसगढ़ियाकरण छत्तीसगढ़ में होना चाहिए। 23 साल हो गए भाई छत्तीसगढ़ ला बने, अउ कतेक साल ले अगोरबे? 23 साल में तो जवान होकर के बिहाव हो जाते। तो अइसने विचार तो अमित जोगी तको लेके आत, कहत हे, महूँ अइसने वाला हूँ, हमर फैसला ये होही। देख तो डरेन भैया, बोलथे छत्तीसगढ़िया मन बर, मैं ककरो विरोध में बोलना नहीं चाहूँ, लेकिन कोन ला रोक रखे? वही पंजाबी, वही सिंधी, वही मारवाड़ी, ते कैसे छत्तीसगढ़िया राज लाना चाहत हस? छत्तीसगढ़िया क्रांति सेना में बीजा बर घलो एक ठन परदेसिया नहीं है। नितनी मार के देख लेन गा, एक ठन, अउ नो एंट्री, नो एंट्री है। परदेसिया समर्थक हो सकत हस, सदस्य नहीं हो सकच। तोला छत्तीसगढ़ में रहना है, तोला लगथे कि मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संग समर्थन में सुरक्षित रह सकत हूँ, समर्थन कर, सदस्य नहीं बन सकच। और ये बात राजनीतिक दल के, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना जब अतेक बड़े बड़े उदीम करे है, तो राजनीतिक दल बनाए में कतेक बेरा लगथे? मारिया किसे गा? पंजाबी छत्तीसगढ़ी गोठियाथे। मारवाड़ी छत्तीसगढ़ी गोठियाथे। ओकर जन्मो इहें हो है। कई झन के तो बबाओ तक इहाँ जन्मे हैं। छत्तीसगढ़िया मारवाड़ी घलो है इहाँ। कैसे नहीं मारबे? देवेश भाई, छत्तीसगढ़िया मारवाड़ी दू चिन्हारी। देसी चाइनीज होथे का? देसी चाइनीज कहाँ बर होही? चाइना बर। या तो देसीच हो जाही छत्तीसगढ़ में, या तो चाइनीजे हो जाही। देसी चाइनीज होथे। और इस बात निमारे के या कैसे ढंग के 150 साल, 200 साल गोठियाथे, हाँ। गोठियाथे। कौन सा कल्चर ला, कौन सा संस्कृति ला धरे हैं? नहीं, ऐसा मारवाड़ महोत्सव करहू आप। नहीं, अभी कई झन अग्रवाल इसना हवय छत्तीसगढ़ में। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया दाऊ बनिया है। हवय, वही ला कहत हवं। हाँ, छत्तीसगढ़िया दाऊ बनिया है। मोला जात से कोई लेना देना नहीं। मोला तो मोर माटी के बेटा चाहिए, बेटी चाहिए। और निमारे के जहाँ तक बात है, अभी जैसे तय बोले कि कतको झन मन 150 साल से आए हैं, 200 साल से आए हैं, है ना? कथे भाई। हाँ, नहीं, कथे ना। अउ अपन आप ला इहाँ के मूल निवासी बता के राजनीति करही अउ शोषण निमगा छत्तीसगढ़िया मन के करही। 500 साल ये देश में रहिस अंग्रेज, 500 साल, तेमा 300 साल व्यापार करिस, 200 साल राज करिस। ओमन काबर भारतीय नहीं हो सकिस देवेश भाई? काबर हमर पुरखा मन ओकर मन के डंडा में हकन के देश ले बाहिर कर दिस? स्वतंत्रता संग्राम के आंदोलन काबर हो गया? काबर भारतीय नहीं हो सकिस? टाइम के ड्यूरेशन से मतलब नहीं है, ए पाय के नहीं हो सकिस। ओमन न भारत देश के भाषा ल नहीं अपनाइच, ओकर संस्कृति ल नहीं अपनाइच, ओकर खान पान ल नहीं अपनाइच, ओकर रहन सहन ल नहीं अपनाइच, ओकर नता रिश्ता ल नहीं अपनाइच। जब अंग्रेज ये देश में आइच, तो बोले बर अंग्रेजी नानिच, खाए बर डबल रोटी नानिच, पहिने बर गाउन नानिच, नाचे बर डिस्को नानिच, अउ माने बर ईसाइयत लानिच। मोर भारत देश के, मोर भारत माता के कोन मेर कल्चर है, संस्कृति है, मेच खाथे? तब देश के निवासी मन लगिच, हमर भारत माता के बेटा बेटी मन लगिच कि एमन अंग्रेज मन परदेसिया हैं, विदेशिया हैं, एमन ला बाहिर करना चाहिए। ठीक वैसने छत्तीसगढ़ में मारवाड़ से आए हैं, पंजाब से आए हैं, राजस्थान से आए हैं, बिहार से आए हैं, महाराष्ट्र से आए हैं। बोले बर का बोलथे, मराठी आए हैं तो अपन घर में मराठी, नाचथे का लावणी, खाथे का चिवड़ा। छत्तीसगढ़ के काय जिनिस ला अपना है? अपन भाषा में अपन नता रिश्ता तक ला मानथे। बाबू नहीं कहा है, ना बाबूजी नहीं कहा है। आज भी अपन महतारी ल माँ नहीं कहा है, आई किही, बाबा किही। मैं ओमन ला बहुत धन्यवाद देता हूँ, अपन कल्चर, अपन संस्कृति, अपन भाषा ला जिंदा रखे आन प्रदेश में आके भी, लेकिन ओमन ला छत्तीसगढ़िया के प्रमाण पत्र नहीं दिए जा सके। ते भाषा कौन सा बोलत हस? मराठी। नाचत कौन सा? मराठी। खात का है? मराठी। बिहार ले आए बिहारी मन, खाए बर का लानिन? लिट्टी चोखा। बोले बर का लानिन? भोजपुरी। अउ माने बर का लानिन? छठ पूजा। कमरछठ नहीं है का हमारे यहाँ? पोता नहीं पड़े उनके। हाँ। पोता नहीं मारा ओकर। हाँ, पोता नहीं मारा है। हमर दाई मन तो मारथे ना पोता। कहीं पे चरे का सोचा रहे थे। तो इन निमारे के कल्चर संस्कृति ला देख ले तहन निमरा गे, भाषा ला सुन ले तहन निमरा गे। कतको बढ़िया छत्तीसगढ़ी बोले परदेसिया धराही, ये बात तय है। नेरवा गड़े तभो। काला किथे नेरवा? अच्छा, वो नहीं जाना। वो छत्तीसगढ़िया मन के ना, मन नेरवा गड़े, तेन ला मन सीखे हैं। तेन मन, तेन चीज ला सीखे हैं। काला किथे नेरवा पूछबे अभी के नवा लइका मन ला ना, तेन मन, "What do you mean by Nerwa?" ऐसे किही। "What is Nerwa? We don't know what is Nerwa," ऐसे किही। तो जेन हमर कल्चर में, हमर भाषा में, हमर पुरखा मन ला, वीर नारायण सिंह के अपमान करिस मारवाड़ी बसना में। देश के ऐसे शहीद हे देवेश भाई, वीर नारायण सिंह, दूसरा स्वतंत्रता संग्राम सेनानी रिपीट नहीं हो सके। ओला इही जय स्तंभ चौक में फांसी में टांगिच, ओकर मृत शरीर ला तोप से उड़िया दीच। एकाध उदाहरण पूरा देश में बता दो, इसने स्वतंत्रता संग्राम सेनानी। तेन हा तेकर अपमान करत हस। कुर्रूपाट के बघवा। हाँ, तेकर ते अपमान करत हस। ओकर मूर्ति टोर के कचरा गाड़ी में फेंक के लेग जात हस। ये राष्ट्रद्रोह लगना चाहिए कि नहीं लगना चाहिए? आज भारतीय जनता पार्टी ज्वाइन कर ले। त राष्ट्रद्रोही मन भारतीय जनता पार्टी में जाही, तहन जा करके राष्ट्रवादी हो जाथे। चुनाव क्रांति सेना त बता दे नहीं लड़े, क्रांति सेना जैसे संगठन तैसने रही। क्रांति सेना कोनो राजनीतिक दल के समर्थन करइया है? नहीं करन। अपन बनइया है? बिल्कुल बनाबो। का नाम रही? एकर बर थोड़कन अगोरे लगही। बन गए है कि बनइया है? बन गए हे। हाँ। बन गए हे। अब पूरा मुस्तैदी के साथ में चुनाव लड़वाए जाही। कौन प्रकार चुनाव लड़ही? संगठन तय करही। तहीं तो संगठन के अध्यक्ष हस। हमर यहाँ लोकतंत्र है। हमर संगठन में सब चीज बैठ के सामूहिक रूप से तय करे जाथे कि कौन ला का करना है, कौन ला कैसे करना है, कौन चुनाव लड़ही, कौन चुनाव प्रचार करही। कै सीट? के सीट है छत्तीसगढ़ में? 90। हाँ। ओकर ले ज्यादा में तो नहीं लड़े जा सके। 90 के 90 लड़ेंगे। हाँ, बिल्कुल लड़बो और ताकत के साथ लड़बो। जीते बर, हरवाए बर, का बर? जीते बर, छत्तीसगढ़िया मन के मस्तक ऊंचा करे बर, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला विधानसभा, राज्यसभा में भेजे बर। कहाँ ले पा पैसा? छत्तीसगढ़ महतारी के अचरा में बहुत पैसा है। पैसा कोन ला चाही चुनाव में? करोड़ों करोड़ धरे हैं, ते मन ला एमन धरे हैं, काबर कि एकर मन तीर वोट नहीं है, पैसा में बिसाथे वोट। हमर छत्तीसगढ़ महतारी की बेटा बेटी मन ए दरी पैसा में नहीं, महतारी बर वोट दिही। ओतका राजनीतिक जागरूकता आ गए है छत्तीसगढ़ के मनखे मन में? बिल्कुल आवत है, बिल्कुल। 23 साल हो गए, 23 साल हो गए छत्तीसगढ़िया मन ला दुख भोगत। 23 साल में आज कोनो गांव के आदमी ह तहसीलदार तीर आके खड़े होके अपन छत्तीसगढ़ी में गोठियाना चाहथे, त ओला वकील लगाए लगथे, हिंदी बोलैया। कलेक्टर तीर खड़ा होना रहिथे, त ओला वकील लगाए लगथे, अंग्रेजी बोलैया। ये मोर छत्तीसगढ़ में मोर भाषा के अपमान है। क्या बोल रहे हो? अड़े हो क्या? बाहर निकलो, ऐसे कथे। काय करत दाऊ है? कई झन कलेक्टर मन, हाँ भाई, बता, ऐसे तको कथे। वो तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के दबाव में कहाथे। निमगा जतका कलेक्टर हैं, तेन मन ला सब ला सरलग छत्तीसगढ़ी में बोलना चाहिए। गांव का आदमी, किसान आदमी आथे त कामा बोलथे, कामा गोठियाथे? बहुत झन, मैं उधर नाम बता सकत हूँ, बहुत झन आईएएस, आईपीएस हवय। हाँ, कुछ छत्तीसगढ़िया जेन मन हे, तेन मन गोठियाथे ना। गोठियाथे, ओमन गाँव के, लेकिन उनका अवैया जो ने, तो ऐसे लागिस कि भाई, ये छत्तीसगढ़ी में गोठियाथे, तो ओमन रिप्लाई हिंदी में नहीं करे। हाँ, छत्तीसगढ़ी में गोठियाथे। गोठियाथे। हाँ, दबाव काकर हे? सबके क्रेडिट अकेला क्रांति सेना ले ली। कोनो दय नहीं तो कैसे करबे? तो अपन मया भी तो हो सकत छत्तीसगढ़ महतारी के प्रति। कोन जनी? एकर पहिली काबर नहीं रही, जब छत्तीसगढ़िया क्रांति सेना नहीं बने रहिसे? ओकर पहिली हवा नहीं रहिसे। का, तो हवा कोन बनाइस? अच्छा, माने हवा जेन बनाए क्रांति सेना। आज भूपेश बघेल मुख्यमंत्री बने हैं, छत्तीसगढ़िया क्रांति सेना की वजह से बने हैं। आज भारतीय जनता पार्टी 15 साल की सीट, 15 सीट में सिमटे है छत्तीसगढ़िया क्रांति सेना की वजह से। जतका विपक्षी भूमिका कांग्रेस ने निभाए, तेकर ले कई गुना ज्यादा छत्तीसगढ़िया क्रांति सेना निभाए है। खुलेआम बोले है, खुलेआम विरोध करे है गलत नीति के। अउ ओकर बर 97 दिन जेल गे रहे हूं मैं, पूरा ताकत के साथ। जतका परदेसिया मंत्री विधायक रहे। जेल जाथे तो संगठन के का होथे, कैसे चलथे काम? बहुत शानदार तरीका से संगठन बाढ़थे, संगठन मजबूत होथे। ऐसे नहीं है हमार छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन डरपोकना। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन, देवेश भाई। क्रांति सेना के अध्यक्ष होए के साथ साथ कोनो के घर वाला अस, हमर भौजी के, हाँ। कोनो के ददा अस, हाँ। ओमन नहीं कहे, "हाँ बाबूजी से जेल उल चल देथस, त 6-6 महीना तो देखे नहीं पात हन।" ये सब लड़ाई झगड़ा में झन पर कि उहू मन ल तैं छत्तीसगढ़ियावाद सिखो के घोर के पिया डरे हस। नहीं, सिखो नहीं लागे ला, एक खून में रथे। मोर बबा मन, मोर परिवार में आठ झन स्वतंत्रता संग्राम सेनानी हे। मोर बबा, ओकर बड़े भाई, दाई, मोर दाई, ओकर भाई, ऐसे करके आठ झन स्वतंत्रता संग्राम सेनानी हे। अउ कहूँ भरोसा नहीं होवत होही, ते रईपुर के सेंट्रल जेल दुरिहा में नहीं हे, सेंट्रल जेल में जाके देखहू, तख्ता म लिखाय हे मोर सब्बो पुरखा मन के नाम। तो मोर बाप ह अपन बाप ल जेल जात देखे हे स्वतंत्रता के आंदोलन में। त यकीन नहीं करबे देवेश भाई, जब पुलिस पहली बार मोला धरे बर आइस, तो मोर पिताजी पूछिस, "कइसे बेटा, कहाँ?" "जेल जात हूँ बाबूजी।" "कइसे वो, देवी इस्पात के आंदोलन में?" कोन छत्तीसगढ़िया बाप होही जेन ये किही, "वेल डन बेटा, कीप it up, go ahead, आज ते मोर बाप के नाम ला रोशन कर देच।" मोर बाप के, मोर महतारी के, मोर पत्नी के, मोर लइका मन के मानसिक सब समर्थन मोला हे, तब जा करके ये बूता ल कर पावत हूँ। दुनिया दिखत हे कि मैं हीरो हूँ, दुनिया मोर जय जयकार करे बर लगे, लेकिन असली हीरो जेन मन मोला संस्कार दे हे, चाहे वो डॉक्टर खूबचंद बघेल हो, चाहे जगन्नाथ बघेल हो, चाहे रामकुमार बघेल हो, चाहे वीर नारायण सिंह हो, चाहे गुंडाधुर हो, परसराम यदु, गौंटिया परसराम यदु मर्रा कोना वाला, बिलासा दाई, राजिम तेलिन दाई, राजमोहनी देवी, एमन, राजा गुरु बालक दास, गुरु घासीदास बाबा, एमन मोर शिक्षक हे। अउ एकरे मन के आशीर्वाद के वजह से, एकरे मन के मानसिक सपोर्ट के वजह से आज ये अतका कन कर पावत हन। पहिली का कहय देवेश भाई, छत्तीसगढ़िया मन ला जुरिया नहीं सके कोनो, छत्तीसगढ़िया मन ला जुरियाना मतलब मेचका तौले के बरोबर हे। हम कहेन हमर पुरखा मन ला, हमन ला शौक हे मेचका तौले के। आज छत्तीसगढ़िया मन जुरिया गे, अब पूरा नौजवान मन संग में हे। काबर? काबर कि ओमन जानत हे कि ये न बेचरउहा संगठन हे, न ये डरपोकना संगठन हे। पूरा दबंगई के साथ दब्बू छत्तीसगढ़िया से दबंग छत्तीसगढ़िया बनाए के उदिम में हम सफल हन। पहिली का कहय मारवाड़ी मन, परदेसिया मन, "पुलिस बुलाता हूँ, जेल भेज दूंगा", तहन लिमउआ मांगे ल धर ले। आज स्थिति का हे? मोर लइका मन मोला कहिथे, मोला फक्र होथे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन कथे, पहिली का रहय, "भैया, एफआईआर में मोर नाम डरा गे भैया, कटवा देते भैया, मैं डौकी लइका वाला आया हूँ।" पहिली का हे? पहिली का हे? अब का कथे? "तिही के घाव जेल जाबे भैया, हमर पारी कब लगही? हमू जाबो छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर जेल, हमू जाबो छत्तीसगढ़िया वाद बर जेल, हमू जाबो पुरखा मन के सम्मान बर जेल।" ये भाव पैदा होय। तब तो दोनों राजनीतिक दल, ऐसे काय मजबूरी रहिस हे, अतेक साल ले दोनों राजनीतिक दल हे ना, ऐसे काय मजबूरी कि अब जोहार छत्तीसगढ़ कहात हे, ऐसे का मजबूरी कि छत्तीसगढ़ महतारी मोरे कि भाजपा कहात हे, छत्तीसगढ़ महतारी मोरे कि कांग्रेस कहात हे, ऐसे का मजबूरी हे कि छत्तीसगढ़िया चेहरा दोनों राष्ट्रीय राजनीतिक दल मन खोजे ल धर लिस राजनीति में। अब ये जेन गलती करे राज्यसभा में परदेसिया मन ला भेज के, एकर खामियाजा जोर से उठाय ल परही एला। जोर से। भ्रष्टाचार में आकंठ डूबे हे। जेन सौम्या चौरसिया, जेन सूर्यकांत तिवारी सुपारी झोंके रहिस हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना ल खतम करे बर। अउ मैं जब जब जेल में रहेंव, तब तब ए मन ह एकर जमानत मत होवय कहिके घेरी पे सरलग बुता करे। आज छत्तीसगढ़ महतारी बूढ़ा देव न्याय देखो देवेश भाई, ओमन खुद अपन जमानत बर तरसत हें, तब जब सरकार के समर्थन हे तब। मोर तीर काकर समर्थन? मोर तीर मोर छत्तीसगढ़ महतारी, मोर बूढ़ा देव, मोर छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के समर्थन रहिस हे। 6 महीना जेल काट के आए ओमन ह। अउ ओमन का अपराध में गे? मैं तो अपराध करके नहीं गया, मोर ऊपर तो फर्जी केस लगाए। बालोद में हों, गुंडरदेही में एफआईआर, बालोद में तीन एफआईआर एक दिन में। अब मैं मिस्टर इंडिया तो नहीं हो सकूं भाई कि मैं बालोद में ओतके जोर रह जाऊं, ओतके जोर मैं गुंडरदेही में भी रह जाऊं। दो एफआईआर गुंडरदेही, एक एफआईआर बालोद। तो ये षड्यंत्र ला समझे के जरूरत हे। अउ एकर मन के षड्यंत्र से डराने वाला ना छत्तीसगढ़िया क्रांति सेना। छत्तीसगढ़िया क्रांति सेना लोकतांत्रिक ढंग से एकर मन के माकूल जवाब दिही, अउ ठीक से जवाब दिही, ठोंक के जवाब दिही, अपन मूड से जवाब दिही। कब होही घोषणा राजनीतिक संगठन के? बहुत जल्दी। कब हो? थोड़कन आप अगोरा। अउ पूरा छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला भी अगोरा हे। बताया है। हाँ। ठीक है, बन गे। चुनाव चिन्ह नहीं पूछे हो, नहीं बताया। हाँ। बन गे। कब होही ते आसपास कम से पता चल जाए, ए महीना होही, अगले महीना होही, तेकर बिहान महीना होही? ये जो इंटरव्यू ले आए हे, हाँ। तो अतेकन तो बताना बनथे, नहीं बने? नहीं, नहीं, मैं देवेश भाई ला नहीं बतावंव तो वैसे नहीं है। मैं अपन पत्नी ला नहीं बताए हूँ। अब ये हा लुकाए अउ तोपे के काम नो हे देवेश भाई। हाँ। बेलुज्जर होही, माने कोई रॉकेट साइंस नहीं कि कलेचुप कान में देवेश भाई ल बताना है। हाँ। अउ जेन दिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना बताथे, जेन दिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना बोलथे, आखिरी कोंटा तक आवाज जाथे। ये बात ला तहूँ जानत हस। अउ हमन तो सरी चीज ला खुल्लम खुल्ला खुलेआम करथन। परदेसिया मन ला, परदेसिया मन के नीति के विरोध करे के मामला त खुलेआम, छत्तीसगढ़िया मन ला के हक अधिकार के लड़ाई लड़ना है खुलेआम, हंसिया रैली, लौठी रैली, जबर गोहार, धुर्रा छड़ाव, ये तमाम कार्यक्रम करत रथन। तो यहाँ वो कोई जो नाव रथे कार्यक्रम के, सब हिंसक काबर रथे? धुर्रा छोड़ाव, हरे रैली हो सकत है, जबर हरे रैली। हाँ, तो एमा हिंसा, लकड़ी बिड़गा, एमा ऐसे नहीं, एमा, अच्छा। तलवार फरसा। नहीं, नहीं, हिंसा काबर दिखथे एमा? भाई। या काबर लगथे? जबर खूबसूरत दिखथस देवेश भाई, अब एमेर कोन मेर हिंसा है? खतरनाक सुंदर हस, ऐसना कोनो खतरनाक नहीं कहा, जबर। जबर में ज्यादा। नहीं, जबर मतलब ज्यादा। अब जबर छोड़ाव का होथे? मतलब ओला कोई सुंदर नाम, बढ़िया, सब झन बने लागे। ऐसे नावे में डराए आदमी तो नहीं, हमर छत्तीसगढ़ी में शब्द मन है, कहाँ नवल खोज के हिंदी कर दीन। हमर छत्तीसगढ़ी में शब्द है ना, अरे महतारी के मूर्ति में धुर्रा जम गे रे, ओला छोड़ा दे। अच्छा, वो धुर्रा छोड़ावे हा? हाँ। मैं आने समझत रहे। वो एक ठन धुर्रा छोड़ाव वो होथे। हाँ, तो वो अतका मारिस ओकर धुर्रा छूट गे का? हमन हा छत्तीसगढ़ महतारी के ऊपर में जेन परदेसियावाद के धुर्रा लगे, तेला छड़ाए के काम करत हन। अउ एमा कोनो देरी जेवनी करही, तो दूसरा वाला धुर्रा छड़ा देथन। तो बने बातचीत रहिस अमित भैया। मैं सीजी बॉक्स के जम्मो दर्शक मन ला कहना चाहत हूँ कि चुनाव लकठियाही, पार्टी की घोषणा होही, तो फिर अमित बघेल जी से हम बैठबो दोनों जन फिर, और फिर गोठियाबो। उधर ही बात पूरा राजनीतिक होही। आज तो बने चकन चीज ला गोठियाए हन, क्रांति सेना के बारे में गोठियाए हन, लेकिन ए दारी सिर्फ राजनीति की बात होही, छत्तीसगढ़ के मुद्दा के बात होही। त तैं वादा करत हस कि जब भी पार्टी गठन करबे, त मोला बला के इंटरव्यू लेबे। सबसे पहली देवेश भाई ला पार्टी घोषणा बर नेवता दूहूं। वाह भाई, हमर सौभाग्य होही, कोनो राजनीतिक संगठन बनाथे अउ हमन ला नेवता आथे। सीजी बॉक्स में दर्शक मन बड़ा खुश हैं अभी। भैया, बड़ा छत्तीसगढ़ी में चलत हे तोर घात हे, ओमन ला कुछ कहना चाहत हस? छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा सिर्फ एके ठिन पौरी परत हे, छत्तीसगढ़ में अब छत्तीसगढ़ियावादी हो जाओ। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन एक जात बनाओ, छत्तीसगढ़िया जात। बहुत हो गए बामन, तेली, कुर्मी, ठाकुर, नाऊ, धोबी, कोष्टा, कलार, सतनामी, आदिवासी, राउत, नाऊ। अब बिहार ले आने वाला जात बिहारी, गुजरात ले आने वाला जात गुजराती, पाकिस्तान सिंध से आने वाला जात सिंधी, छत्तीसगढ़ में रहने वाला के जात छत्तीसगढ़िया हो। अउ एकरे सेती छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन मूल वाक्य, सूत्र वाक्य बना के रखे हे, जात पात के करो विदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। जोहार छत्तीसगढ़। तो अगर अब तक तुमन छत्तीसगढ़ के अपन चैनल सीजी बॉक्स ला अगर सब्सक्राइब नहीं करे हैं तो कर लेवा। अगर फेसबुक पर देखत हा तो फॉलो कर लेवा और हमारे चैनल से लगातार जुड़े रहा। इसने छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी और छत्तीसगढ़िया मन के मुद्दा, छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ी और छत्तीसगढ़िया मन के इंटरव्यू लेके तुहर बा आवत रहिबो। जय जोहार, जोहार छत्तीसगढ़।